जब वाल्मीकि बाबा लूटस डकैती करस ले के परिवार के जियावस खियावस। वाल्मीकि बाबा यही फेर में रात दिन रहस। एक दिन नारद जी चल जाते रहले नारजो जी के धैले। वाल्मीकि बाबा पूछले कि काहे खातिर करता रह, तो कहले कि हम अपना परिवार के भरण पोषण खातिर कर रहा बनी। नारद जी कहले कि तनी जइब अपना परिवार से पूछ कि पाप जौन करता रही में उलो भागी हुई। सोचे वाल्मीकि बाबा की हमरा के उन्हें भेज दी अपने भाग जाई। बस सिंगा के बांध धले नारद जी के आ गईले पूरा परिवार के बिटोरले। कहले कि लूटपाट के लिया तनी सबका के खियाओ तनी ई पाप जौन करतनी में भागी होखबल नु। परिवार के लोग कहल कि लूट के लिया उतार तू पाप करता रह तू भगवत तू हमनी के खैला से मतलब बा। हमनी के का जानते हैं तू कहां से लिया उतार हो। जब वहां से लौट के चलले कि रे भाई इ तो सब लोग स्वार्थी बा। पिछुइया से औरतिया धैलस कहलस कि सुना इ काहे खातिर करता रह। कैसे कहतिया आरे छोरा कइल काटा काटी आ फेकर सरी खंजर लाठी बतिया पारी लगाठी माटी के शरीरिया मिलिहन माटी नुए। पवले वाला मानुष के तन अबहू से कर भजन इहे असली धन काहे तू बने लया बाकी समझावतिया
कुशल में हरी भी रही है रूसल। आखिरी बात गुड़पा के गुंडो कभी आपन सुधर